बुङ्गद्याया र थोए वैगु जेठ 8 गते लग खेल जाउला खेले सालीगु जुगु दु र सालीगु पेनुन्ह्य जेठ 5 गते किपोया पेङ्ग थामे जल पान्ने जुयाल हात या क मिसाया त स्वा प्रसाद ललह्यागु परम्परा दु वंगु बिहिबा ज्योतिष पिन्स सोगु फिङ्गु साइट कथ जेठ 8 गते लग खेल पश्चिम पाखे रथ सालीगु जुगु दु वर्षा व सहकालीय द्वय रूपमा कया त म ऐतिहासिक पुङ्ग द्वय रथ्या त यलया थिथे थासे चाहिका जाउलख्य थेङ्का फोटो जात्रा एना समापन याइगु प्रचलन दु फोटो केने ठुङ्का बुङ्गमतिया बासिन्दा पिवया द्वया त खते तया छलिफा चाका बुङ्गे यङ्केगु प्रचलन दु थोलिसे बुङ्गद्याया रथ जात्रा कोचाई अथेहे लग खया इतित्वाल रथ सालीबले किपु लिसे नेगाया बासिन्दा पि बाजा गाजा लिसे वया द्वया रथ सावेगु याई थुगु दिया जात्रा या त नेगाया जात्रा थका थ्यागु यासा किपोया जात्रा थका न थ्यागु या पौराणिक थापु कथ छिन्नित तक अनिकाल जुइथुङ्का खोपया तत्कालीन जुजु नरेन्द्र देव थो जात्रा सुरुवात यागु ख थैगु किम्बदन्ती दु